इन्ना सबसे पहले नमा गे आगे बढ़ना गे धर्म कर्म नन्ना बहुत ही जरूरी रई। तो बाबस गे अगुवाई नू जे भी धर्म कर्म मना लगी रई, धर्म या प्रार्थना सभा, तमाम जते भी नाम सरना समाज गे ओर ती बरदत और बग्गस बग्गा जोड़ना की प्रयास ननोर, एक दूसरेरिन होरमर अतरा इतरा रिश्ता कमआ की प्रचार प्रसार ननोर, ताकि नम्है बरने वाला पीढ़ी नू ख़द्द ख़र्रा जे रअनर और दव लेखा नम्है धर्म पहचान कमओर और ननोर। अदी संगे संगे नमा शिक्षा की जरूरत रई। जब तक नमा ऐसा शिक्षा मा रओ, तब तक नाम आगे विकास की ओर मा कालो। इसलिए एन बओन कि जते भी ख़द्दर ख़र्रर रअनर होरमारिन पढ़साना लिखसाना बहुत ही जरूरी रई। कम ही ओन्ना मोख़ना रई, लेकिन ख़द्दारिन पढ़साना बहुत जरूरी रई। इन्ना शिक्षा की अभाव नू एंग्है आलर बहुत ज्यादा बाहरी कमबआ काला लगनर, 7-8 क्लास पढ़नर और भाटा ती चइल कानर। तो बरना भविष्य नू एन्देर रओ, किसान ती किसाने मला रओ। किसान खेती भी नन्ना बहुत ही दव हिके, लेकिन संगे संगे ख़द्दारिन पढ़साना लिखसाना बहुत ही दव रई और संगे संगे धर्म नू जुड़ना रई। और नमा गे कम से कम सप्ताह नू, प्रत्येक सप्ताह नू उन्दुल, इफे उल्ला कम से कम उन्दुल एमा खजना की पूजा पाठ नन्ना बहुत ही जरूरी रई। नाम होरमा ती ज्यादा खटदत, लेकिन होरमा ती नाम ही गरीब रई। आखिर क्या कारण रई? नन समाज नू एरा हर आरिन एरा शुक्रवार के आर नन्नर, और समाज ता एतवार के नन्नर, और समाज ता मंगर के नन्नर, आर नम्है ती बग्गे विकास मना लगनर। लेकिन नाम 8 दिन नू उन्दुल भी मा अक्कुन एड़पा नू, लेकिन भी नाम होरमर ती गरीब रअदत। नाम सिस्टम और कस्टम और दिमाग ती मा चलरदत। सबसे ज्यादा अगर कमाई धमाई भी मंजा केरा तो सबसे ख़द्दारिन ध्यान मा चिआ कि अरखी झरा नू ज्यादा चइल कानर। ठीक रई, अरखी झरा नम्है लग्गी, लेकिन अदिन नियम के अनुसार नर जतियर भी नम्है ती बग्गे ओन्नर, लेकिन आर सिस्टम ती ओन्नर। लेकिन नाम बहुत ही एड़ो बेड़ो मंजका रअदत, तो नम्है बाबा चित्ररंजन बाबा बहुत ही प्रयास नना लगदस और जगह जगह नू पूरा उल्ला माखा नना की एक नना की प्रयास नना लगदस और समाजन खोड़ना की काम नना लगदस। इन्ना इसलिए दिन देन मनो कि बरना उल्ला नू नम्है सरना कोड लागू मना ओंगी। एक रोहतास और नहीं तो नाम 500 अतरा, 1000 अतरा, 2000 अतरा, 3000 इतरा, तो नम्है 32 जाति रअदत, बत्तीसों जातिर अगर नाम धर्म अलग-अलग नेओत, तो मा इकलग मा ख़क्खरो। इन्ना होरमर एक मना की, ओन्टा पिटरी नू ओक्का की, ओन्टा हुरमी खोड़हा तोड़हा मिला की, हो जाइत फाइत जतई भी रअनर, होरमर ओन्टा कंडो नू बरओर, तबे नम्है कोड संभव रई। इस बार जो भी नम्है जनगणना मनने वाला रई, इस बार नम्है कॉलम दिम हटबा चिच्चर, अन्य रहचा अदिन भी। अब एन्दरा नू लिखोर नीम, कोड हिंदू नू, मुसलमान नू, सिख नू, ईसाई नू, कसाई नू, एन्दरा नू लिखोर। अड्डा दिम मल्ला, लड़ना की जरूरत रई। अगर अन्न भी हटरा केरा, अन्न अगर इस बार मा बरचा कॉलम नू, तो मजबूरी रई नमा गे दूसरा नू काना पड़ो। नम्है समाज, नम्है आदिवासी अधिकार, नम्है सरना धरम, एड़ो बेड़ो तमाम हुरमी खतम मनो कालो, नाम अतरा इतरा खतरोत कालो। आदिवासी के अस्तित्व खतम मनो कालो। इसलिए सोचना और समझना की बात रई। तो बहुत हर जिला नू, पूरा भारत देश नू बाबस प्रयास नना लगदस और एकजुट नना की प्रयास नना, होरमर संगे चोर और एक दूसरे के अपन अपन पहिरिन गोर कि नमा गे सत प्राकृतिक सरना प्रार्थना सभा नू जुड़ना रई और अपन अपन झंडा गड़ी नन्ताना रई, ताकि नम्है जो मांग रई, जो सोच रई, आद नम्है बरकरार रओ और उन्दुल नम्है हासिल जीत जरूर मनो। तो इदिन सोचना समझना की जरूरत रई। इन्ना ओन्टा आलस ननोर गोर पोल्लोर। आस के संगे संगे बहुत ही आल की जरूरत रई, आस की सोच रई, विचार रई, लेकिन आस के संगे चिअना नम्है बहुत ही जरूरी रई। इसलिए बआ चाहोन कि होरमर गे पढ़ना लिखना भी जरूरी रई, धर्म कर्म भी नन्ना रई, और बिफे उल्ला कम से कम उपास पियास नना और कम से कम ओन लोटा अम्म तुंदा और ख़द्द ख़र्रा गे पढ़ना लिखना ताकत गे विश्वास गे होरमर गे ताकत नेआ, बुद्धि नेआ, ये तमाम चीज उन्दुल कम से कम मना।